भगवान श्री कृष्ण जी प्यारी तुलसी, तुलसी जो महात्म, तुलसी जी कथा जेके 3 ॾींहं ॿुधंदा आहिनि, इन कथा ॿुधण जो भी महात्म सतगुरु भी ॿुधाईंदा ऐं शास्त्रनि में भी वर्णन थियल आहे। परंतु तुलसी जी एॾी महिमा आहे, एॾी महिमा आहे कि तुलसी हिकु सिर्फ़ पौधो ना है, वण ना है, औषधि भी तव, दवा भी तव, तुलसी देवी भी तव, तुलसी दवा भी तव, तुलसी भक्ति जो रूप तव, तुलसी शक्ति जो रूप तव। तुलसी जा अनेक अनेक लाभ हैं जेके तव्हां अनेक संतन के मुख मों, विद्वानन के मुख मों ॿुधा हूंदा। पर तुलसी में वॾो इहो लाभ तव कि जंहिं भी घर में तुलसी होंदी आ, जंहिं घर में जोत जगंदी आ, तुलसी जी सेवा थींदी आ, उन्हीं घर में दुख कलेश न ईंदा आहिनि, सदाई सुख शांति समृद्धि होंदी है। चो जय श्री कृष्ण। हाँ। एक ओंकार सतगुर प्रसाद श्री गणेशाय नमः। अथ तुलसी व्रत 3 रात्र महात्म भाषा दोहरा। विघ्नहार विघ्नेश प्रभ एकदंत शिवतात। विघ्नहार विघ्नेश प्रभु एकदंत शिवतात। भगवान गणपति जी वंदना। शिव कर वंदन करो तिह सकल कलुख होए घात। उन्हीं जी वंदना करण साईं सब कलेश दूर था थियन। देवी माता सरस्वती नमो करो कर जोरे। देवी माता सरस्वती जी असां वंदना था क्यों हथ जोड़े करे। की जय हृदय निवास सद सिद्ध मनोरथ मोर। हे माता भगवती मुंहिंजी हृदय में निवास कजो, मुंहिंजा सब मनोरथ पूरन कजो। जगत उदाहरण हेत हरे गुरु नानक अवतार। कलयुग में जगत जी उद्धार करण लाइ गुरु नानक अवतार धारण कयो। वेद सार उपदेश किय सिमरो शेष उधार। चो जय श्री कृष्ण। वेदन जो सार उपदेश कयो गुरु नानक साहब गुरबाणी जे द्वारा। गुरबाणी में भी उही ॻाल्हियूं तो जेकी वेदन में, हर धर्म शास्त्र में, हर संत महात्मा उही ज्ञान उही उपदेश ॾिनो आहे। वेदन जो सार गुरुबाणी में ऐं सॼी गुरु ग्रंथ साहिब जो सार सुखमनी साहिब में वर्णन थियल अथव। सुखमनी सुख अमृत प्रभु नाम। सुखमनी एॾो वॾो सहारो तो, एॾो वॾो आधार सतगुरनि ॾिनो आहे। उन सुखमनी साहिब जे भी पाठ सां घर में सुख शांति रहंदी आहे, दुख दूर थी वेंदा आहिनि ऐं सर्व इच्छा पूरन थींदी आहे। चओ जय श्री कृष्ण। सतगुर साधु राम के चरणन में मन धारे। मां पंहिंजे सतगुरु जे चरणन में मन तो लगाया। तुलसी के दिन रात्र को फल यह कहो सुधारे। तुलसी माता जी 3 ॾींहंनि जी हिन कथा जो तव्हांखे फल तो ॿुधायां। विद्या दाता परम गुर श्री अमोलक दास। बाबा धनुराम साहिब ये कथा लिखन था, चवन था मूंखे विद्या ॾियण वारा गुरु मुंहिंजा सतगुरु अमोलक दास, उन्हनि जो नालो अमोलक दास। वारंवार नमो तिसै होए मनोरथ रास। मां बारंबार उन्हनि खे नमस्कार तो कयां कि उन्हनि मूंखे विद्या सिखारी। श्रीमत वेद व्यास तिह पदम पुराण के माहे। साध संगत जी वेद व्यास भगवान ये कथा लिखी आ। केड़े शास्त्र में? पदम पुराण में। पदम पुराण में ये कथा लिखल है। महतम तुलसी को कहो
भाषा करहो ताहे। उन पदम पुराण में भी हिन कथा खे ॻोल्हणो हुजे त तुलसी महात्म जे नाले सां हीअ कथा लिखियल आहे। उहा संस्कृत में आहे, उन खे मां सरल भाषा में लिखी रहियो आहियां। एक समय भल अवसर पाई, धर्म पुत्र पूछो सिर नाई। हिकु बार ॾाढो सुठो ॾींहुं हुयो। धर्म पुत्र यानी युधिष्ठिर हथ जोड़े पुछो कंहिंखों? भीष्म पितामह को। हे श्री कृष्ण प्रसाद तुम्हारे, बहु फल बिरतन के सुन धारे। क्षमा कजो संगत, श्री कृष्ण भगवान को पूछे। कंहिं पुछो? युधिष्ठिर। श्याम सुंदर श्री कृष्ण भगवान सां उन्हनि जी ॾाढी दोस्ती हुई ऐं श्री कृष्ण भगवान युधिष्ठिर खे बड़े भैया चवंदा, बड़े भैया। युधिष्ठिर जी ॾाढी इज़त कंदा, ॾाढी। कोई श्याम सुंदर श्री कृष्ण भगवान को सिखे कि ॿिए जी इज़त कीअं कबी आहे, ॿिए खे सम्मान कीअं ॾिबो आहे। भगवान कॾहिं बि राज सिंघासन ते ज़िंदगीअ में न वेठा। राजाई पाण क़बूल न कयो, पाण साधारण रहंदा हुया, सरल। राजा ॿिए कंहिंखे ठाहे छॾींदा हुया, भगवान पाण आनंद में मौज में रहंदा हुआ। भगवान कृष्ण जेतिरो सम्मान ॿिए खे ॾींदा, पाण खे हर कंहिंजे साम्हूं नंढो लेखींदा हुया। पांडवनि जो जॾहिं यज्ञ थियो, सभिनी सेवा विराए खईं, त आख़िरी हिकु सेवा बची कि जेके बि महिमान, जेके बि महानुभाव, जेके बि आदरणीय असांजा यज्ञ में ईंदा, उन्हनि जा चरण धुआरण जी हिकु सेवा आहे। उहा केरु कंदो? त श्री कृष्ण भगवान चयो, उहा सेवा मां कंदुमि। उन यज्ञ में लखें लखें करोड़े माण्हू आया हूंदा, उन्हनि सभिनी जा पेर श्री कृष्ण भगवान पंहिंजी पवित्र हथनि सां धोता हुया। इहा केॾी वॾी ॻाल्हि आहे कि भगवान हमेशह ॿियनि जी इज़त कंदा, ॿियनि खे सत्कार ॾींदा, ॿियनि खे सम्मान ॾींदा। असां अगरि श्री कृष्ण भगवान जा भक्त आहियूं त इहा ॻाल्हि सिखूं, इन ॻाल्हि ते अमल कयूं। असां पाण सम्मान चाहियूं था, पाण इज़त चाहियूं था, पर ॿिए खे इज़त ॾियणु नथा चाहियूं। चओ जय श्री कृष्ण। श्री कृष्ण भगवान जो सचो भक्त उहो आहे जेको कॾहिं बि पाण इज़त मान सम्मान न चाहे, ॿिए खे ॾे। गुरु नानक जो सचो सेवक इहो आहे, उहो आहे जेको पाण खे हमेशह दास सम्झे, सेवक सम्झे। इहा ई त उन्हनि जी शिक्षा आहे, इहो ई त उन्हनि करे ॾेखारियो असांखे। उन्हनि भगवान पाण कयो आहे। भगवान पाण तुलसीअ ते जल चाढ़ींदा, भगवान पाण हथ जोड़े सुबुह शाम प्रार्थना कंदा हुआ, सिमरन कंदा हुआ। पोइ सतभामा पुछंदी, भगवान तव्हां पाण छो था कयो? तव्हां त ख़ुदि प्रभु मालिक आहियो टिनी लोकनि जा। उहो मूंखे विश्वास न अचे हा, पर तव्हांजे सॾ ते गरुड़ हली थो अचे त तव्हां नारायण आहियो। तव्हां स्वर्ग में मूंखे वठी हलियो त तव्हां भगवान आहियो। देवताऊं बि तव्हांखे इज़त था ॾियनि, मान था ॾियनि, त तव्हां छो था कयो? श्री कृष्ण भगवान तो चवे, इन करे तो कयां कि मां कंदुमि तॾहिं त पोइ संसारी माण्हू बि तुलसीअ जी सेवा कंदा, गायत्री मंत्र पढ़ंदा, योग कंदा। भगवान योग बि कंदा हुया। गीता में भी लिखियल अथव कि योग कयो, सत्कार कयो, सम्मान कयो, सेवा कयो। चओ जय श्री कृष्ण। हाँ। अब सो विरत कहिय प्रभु आपा, जिह कर नाश होए सब पापा। युधिष्ठिर पुछे तो भगवान को कि मूंखे उहो विर्त ॿुधायो जंहिं विर्त जी धारण करण सां सभु पाप नाश थी वञनि। कृपा कर हमको सोई कहिए, तुम ते श्रेष्ठ अवर को लहिए। कृपा करे मूंखे ॿुधायो भगवान, तव्हां खां श्रेष्ठ ॿुधाइण वारो ॿियो केरु हूंदो प्रभु? सुन निरप बच प्रभ भय दयाला, बोले सुनहु धर्म भूपाला। भगवान ॾाढो ख़ुशि थिया कि कंहिं मूंखों कथा पुछी आहे।
भगवान ख़ुशि थिया, ॿुधाइण लॻा युधिष्ठिर खे। सर्व पाप नासक व्रत जोई, कहूं सुनऊं सरधा युत सोई। सभु पापनि जे नाश करण वारो हिकु विर्त आहे। मां तोखे ॿुधायां थो युधिष्ठिर ॿुध, पर श्रद्धा रखी ॿुधजांइ। चओ जय श्री कृष्ण। सकल सिद्धिदायक सुखदाता, भोग मोख सुख कर विख्याता। सकल सिद्धिदायक, संसार में जेके भी सुख आहिनि सभु ॾियण वारो, भोग ऐं मोक्ष प्रदान करण वारो हे विर्ता। भगत परायण पुरुष जो होई, कर पर यतन धार नित सोई। भक्ति परायण जेके सत्संगी गुरमुख हुजनि उहे हिन विर्त जो धारण कनि। दंत शोध नह पूर्वक, नियम अहज हमाहे। कहिड़ा कहिड़ा उन में नियम आहिनि, उहे सभु नियम भगवान चवनि था मां तोखे ॿुधायां थो। लोकन के कल्याण हिते, सावधान सुनता है। ॿुधण वारे जो फर्ज़ आहे कि कथा जॾहिं बि ॿुधे त सावधान थी करे ॿुधे। छो जो कथा ॿुधण में पंहिंजो ई न ॿियनि जो बि भलो थींदो आहे। ॿियनि जो भलो कीअं थींदो कि जेको सावधान थी करे ॿुधंदो उहो यादि रखी सघंदो, उहो ई त ॿिए खे बि ॿुधाए सघंदो। ऐं ॿियो भलो ईअं थींदो आहे कि जंहिं महिल उहो कथा ॿुधी करे पंहिंजे घर वेंदो त उन्हनि सभिनी ते उन्हनि जी कथा ॿुधण जी कृपा थींदी। जंहिंसां जंहिंसां मिलंदो उन्हनि ते बि भॻवान जी कृपा थींदी। जेके जेके सत्संगी गुरमुख जो कथा ॿुधण वारे जो दर्शन कंदा उन्हनि ते बि भॻवान जी महर रहमत थींदी। इन करे कथा ॿुधण बि हिकु वॾो उपकार आहे, परोपकार आहे। इन करे जेको बि कथा ॿुधे सावधान थी करे ॿुधे। चओ जय श्री कृष्ण। कार्तक मास शुक्ल पख होई, नौमी आद 3 दिन जोई। इहे 3 ॾींहं जेके अॼु शुरू था थियनि, नौमी वरो, नौमी दसमी एकादशी कार्तिक जा, इहे 3 ॾींहं जेके आहिनि। संकल्प करिय प्रथम मन लाई, करहु विरत हे प्रभ सुखदाई। संकल्प करे, जेको संकल्प तव्हां कल्ह कयो आहे तुलसी माता जे अॻियां कि असां 3 ॾींहं विरत रखंदासीं, 3 ॾींहं कथा ॿुधंदासीं, 3 ॾींहं भॻवान जो नाम जपींदासीं। 3 ॾींहं सिर्फ़ु विरत न रखिणो आहे, 3 ॾींहं हर प्रकार जो संयम बि रखिणो आहे। 3 ॾींहं पंहिंजे मन खे भगवत नाम में लॻाइणो आहे। 3 ॾींहं टीवी न ॾिसणी आहे। 3 ॾींहं कंहिं बि प्रकार जो कोई मनोरंजन न करिणो आहे। जेको विर्त रखे 3 ॾींहं बिल्कुलु भॻवान जो ई नाम जपे। 3 ॾींहं कंहिं बि फालतू माण्हूअ जो मुंहुं ई न ॾिसे। 3 ॾींहं काॾे हेॾे होॾे घुमे फिरे न, बसि पंहिंजे घर दरबार, कथा, स्नान, आरती, उन खां अलावा ॿियो कोई कमु न। चओ जय श्री कृष्ण। दामोदर प्रभ परसन हो वहो, जन्म जन्म के अघम खोवो। भगवान श्री कृष्ण खे प्रार्थना करे, हे दामोदर प्रभु मुंहिंजा सभु दुख दूर कजो, मुंहिंजे जन्म जन्म जा जेके पाप आहिनि उहे नाश कजो। लोक परलोक माहि सुख होई, वृद्ध संतान होए दुख खोई। उनखे लोक परलोक में सुख मिलंदा, उन जी लंबी जिंदगी थींदी, उहो पंहिंजा पुट पोटरा सभु संतान ॾिसंदो, उहे पंहिंजे सभिनी बचड़नि जा कार्य रास थींदे ॾिसंदो। उनखे हिन लोक में त सभु सुख मिलंदा ई मिलंदा, परलोक में बि उनखे सुख मिलंदा। जित आहार होए करे उपवासा, करहु विरत पूरहु मम आसा। भगवान तव्हांजो ई मां विरत रखी रहियो आहियां, रखी रही आहियां, मुंहिंजी आश पूरन कजो। अस संकल्प धारे और माही, उठ प्रभात तुलसी डिग जाहि। साध संगत जी अहिड़ो संकल्प हृदय में धारे, पोइ ॿिए ॾींहुं यानी अॼोके ॾींहुं प्रभात जो अमृत वेले उथी स्नान करे तुलसी माता जे अॻियां अचे। लक्ष्मी नारायण सब देवा,
धूप दीप बसनन कर सेवा। लक्ष्मी नारायण भगवान जी पूजा करे, धूप दीप जलाए, बहु सुगंध स्यों लेपन करही, स्नान कराए भोग पुन धरही। आसपास जो वातावरण सुगंधित करे, स्नान कराए, लेपो पाए, भगवान जे अगर सुंदर सुंदर गुल अची रखे। धर भोग श्री फल लवंग आदिस रतन पंच अग्र धरे। श्रीफल यानी नारियल, पंज रतन थींदा आहिनि उहे, ऐं भगवान जे अॻियां अनेक फल मेवा रखे। पूजा करे बहु प्रेम सह अस्तुत पुराणन मंत्र करे। पूजा करे प्रेम सां, पुराणनि में जीअं लिखियलु आहे, असांजे वेदनि में लिखियलु आहे, उहे मंत्र पढ़े भगवान जी उस्तति करे। हे ईस देवन देव तुलसी सहित मुझ पर तुष्ट होए। हे मुंहिंजा प्रभु, हे देवन जा देव, हे ईश्वर, तुलसी सहित मूं ते कृपा कयो। पूजा हमारी ग्रहण कर इस रीत विरति कहे सोए। असांजी पूजा स्वीकार कयो। अहिड़े तरीक़े सां विर्त रखण वारो भगवान खे वेनती करे। हे नारायण नमो तुहे लक्ष्मी सहित अनूप। हे मुंहिंजा प्रभु श्री नारायण, तव्हांखे मुंहिंजी नमस्कार आहे, लक्ष्मी माता सहित। रक्षा की जय कृपा करे मेट जन्म दुख कूप। रक्षा कयो, कृपा कयो, मुंहिंजी जन्म जन्म जा दुख दूर कयो। विधि संयुक्त पूजय म करही रजनी को जागृत मन धरही। विधि सां पूजा करे, रात जो 3 ॾींहं जागरण करे। निरत करे मंगल गुण गावे कथा श्रवण मह प्रेम बढ़ावे। ऐं जागरण करे, नची नची करे, जागरण करे, गीत गाए करे, जागरण करे, भगवान जी कथा ॿुधंदे ॿुधाईंदे जागरण करे। हा, पूजा व्यास करे विधि नाना बहु प्रकार देवै द्विज दाना। पूजा करे, कथा करण वारनि जी सेवा करे, अनेक प्रकार जा दान करे। हिंसा चोरी निंदिया त्यागे अस्ति न बोले शुभ मग लागे। हिंसा न करे, चोरी न करे, भुलजी करे भी निंदा न करे। बार बार साध संगत तव्हां चवंदो कि रोज रोज कथा में ईअं छो थो अचे कि निंदा न करे, निंदा न करे, निंदा न करे। रोज रोज इन करे थो अचे कि संसार में सभु पाप त वर्जित आहिनि, सभु पाप गुनाह ऐब ॾोह जेके बि आहिनि उहे सजा मिलंदी आहे उन्हनि जी, परंतु सभिनी खां अगरि वॾे में वॾो, वॾे में वॾो, वॾे में वॾो कोई पाप आहे त उहो पाप निंदा आहे। उन में कोई हींग फिटकरी न लॻंदी आहे, ख़ाली ज़बान सां निंदा कई वेंदी आहे, पर उन जो परिणाम फल ॿियनि सभिनी पापनि खां वॾो आहे। हिकु पासे कंहिंखे चमाट हईं त हुन में हथु हलाइणो पएसि न, चमाट हईं ठीकु आहे, उन खे अगरि माण्हूअ खे वरी वञी पेरे पवंदो भई मां तोखे चमाट हईं पर भुल में हईं, त उहो माण्हू उनखे माफ़ु करे छॾींदो। अगरि रोई करे उनखे पेरी पए न कि मां ग़लतीअ में तोखे चमाट हईं माफ़ु कजांइ, त उहो हिकदमि माफ़ु करे छॾींदो। पर अगरि ज़बान सां कंहिंजी निंदा कई त उहो कॾहिं माफ़ु न थींदी आहे, उहा कॾहिं बि माफ़ु न थी सघंदी आहे। ऐं ख़ासि करे जंहिंखे निंदा करण जो ॾाढो शौक़ु हूंदो आहे, ॾाढो मौज ईंदी आहे। ऐं असांजा कवि थिया आहिनि जंहिंजो असां पुस्तक पढ़ंदा हुआसीं इन में स्कूल टाइम में, निंदा रस, कहिड़ो हुयो लेखक उहो? हा ॾिस, निंदा रस, उन लेखक निंदा खे रस चयो आहे। रस त भोजन खाइण में ईंदा आहिनि, पर उन निंदा खे बि रस जो नालो ॾिनो आहे। भई निंदा में बि माण्हुनि खे ॾाढो रस ईंदो अथव, ॾाढो आनंद। कोई कोई अहिड़ा माण्हू हूंदा आहिनि जेके ख़ूब ख़ूब ॻाल्हियूं कंदा आहिनि, पोइ
आस पास उनजे रहण वारा चवंदा आहिनि हिनखे गॾु वठी हलो ॾाढो मज़ो ईंदो। मुंशी प्रेमचंद उन निंदा खे रस चयो आहे। मुंशी प्रेमचंद लेखक आहिनि जिन जा असां पुस्तक उन में पढ़िया आहिनि पढ़ाईअ जे समय में, स्कूल टाइम में। निंदा खे उन्हनि रस चयो आहे। पर सतगुरु चवनि था भाई सभिनी खां वॾे में वॾो पाप इहो अथव, निंदा कंहिंजी बि न कयो भुलिजी करे। ऐं निंदा करण जो जंहिंखे शौक़ु हुजे उनखे सुखमनी साहिब जी 13वीं अष्टपदी रोज़ पढ़णु खपे। सुखमनी साहिब जी 13वीं अष्टपदी रोज़ जेको पढ़ंदो उनखे सतगुरु अहिड़ी कृपा कंदा, अहिड़ी कृपा कंदा, ही कॾहिं उनखे सम्झ में अची वेंदी ॻाल्हि पाण ई, पोइ निंदा करणु बंदि करे छॾींदो, पोइ न थींदी। थी सघे थो हिकु ई भेरे में सम्झ में अची वञे, न त रोज़ कंदे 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 कॾहिं त आख़िर उन ते गुरु नानक जी अहिड़ी कृपा थी वेंदी कि उहो ख़ुदि ई संत थी वेंदो। चओ जय श्री कृष्ण। 13वीं अष्टपदी सुखमनी साहिब जी 13वीं अष्टपदी उहा पढ़े, उन जो इहो ई इलाज आहे, उपाउ आहे। पोइ उन जो छॾिजी वेंदो, न त माण्हू खां छॾिजंदी ई न आहे निंदा। हिकु दफ़ो ग़लती कंदो आहे, संत चवंदा त सल ठीकु आहे माफ़, संत त लख दफ़ा माफ़ करण वारा हूंदा आहिनि। हिकु दफ़ो ग़लती कंदो आहे माफ़, ॿियों दफ़ो ग़लती कंदो आहे माफ़, टियों दफ़ो ग़लती कंदो, अरे बाबा तूं ही करे छा थो, तूं 13वीं अष्टपदी पढ़ त सही। सुखमनी साहिब जी 13वीं अष्टपदी पढ़ण सां इहा बीमारी दूर थी वेंदी आहे। चओ जय श्री कृष्ण। श्री कृष्ण भॻवान इहा कथा अॼु वारी कंहिंखे था ॿुधाइनि? युधिष्ठिर खे। हा, इसी प्रकार 3 दिन करे एकादशी विशेष कर धरे। 3 ॾींहं इहो विर्त रखे, निंदा खां दूर रहे। 3 ॾींहं दूर रहण सां पोइ आदत पवंदसि कि धीरे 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 उहो निंदा रस छॾिजी वेंदुसि। हा, काशी पात्र माह फल पाई हरि अर्थ देव द्विजताई। ट्रामे जे बर्तन में फल विझी करे हरि परमात्मा जो नालो खणी करे दान ॾे। पुन द्वादशी प्रात उठ नावे वे प्रसंत सह प्रीत जिमावे। द्वादशी यानी 12 ॾींहं सुबुह जो सनानु करे ब्राह्मणनि खे भोजन खाराए पहिरियों। इस प्रकार विधिवत व्रत धारी होए मनोरथ सिद्ध नर नारी। अहिड़े तरीक़े सां जेको विर्त रखंदो उन जा मनोरथ पूरा थींदा। यह वच सुन पुन निरपत कहे पूरा बधारियो काहे। युधिष्ठिर सवाल तो पुछे, पहिरियों कंहिं इहो विर्त रखियो हुयो भॻवान? पुन यह कंहिं प्रगट कियो हमें बताइता। इहो प्रगट कंहिं कयो संसार में? इहो विर्त जी ख़बर कीअं पई? तुलसीअ जो महात्म कंहिं जाॻायो? कहे प्रभु यह पुराण की गाथा हम ते श्रवण करो नर नाथा। भगवान चवनि था ही वेदन पुराणनि जूं कथाऊं आहिनि, ई प्रेम सां मुखों तो श्रवण कर, मूंसां ॿुध, ध्यान सां ॿुध। धारन प्रगट करन या वृत को भीक्षम सुत पितामह सुत सांतन को। भीषम पितामह धारण कयो, शांतनुअ जो जेको पुटु आहे तुंहिंजो ॾाॾो आहे। हा, तुम सब तिह सन पूछो जाई सो तुम को यह कह समझाई। उन खां तूं इहा कथा ॿुध, छो कि उन ख़ुदि रखियो आहे ऐं उनखे फल मिलियो आहे, त उनखे वधीक ख़बर हूंदी। जंहिंखे कंहिं शइ में फ़ाइदो मिलंदो आहे त उहो उन शइ जा गुण ॻाईंदो आहे, उनखे ख़बर हूंदी कि कहिड़ो लाभ आहे, उहो तोखे वधीक सुठे तरीक़े सां ॿुधाईंदो। ऐं तुंहिंजो पिता आहे, उहो पितामह आहे, ॾाॾो आहे, त उनखे वधीक ख़ुशी थींदी जंहिं महिल तूं उन खां वञी करे उन जे ई रखियल विर्त जी कथा ॿुधंदे। जंहिं महिल तूं उन खां उन जी ॻाल्हि पुछंदे त उनखे ॾाढी ख़ुशी थींदी। वॾनि सां असां ॻाल्हाईंदा ई न आहियूं, वॾनि खां असां कुझु पुछंदा ई न आहियूं। अगरि उन्हनि खां काई सलाह पुछूं, अगरि उन्हनि खां असां काई ॻाल्हि जी सलाह वठूं या पंहिंजे वॾनि जी दिलि ख़ुशि कयूं त उन्हनि जी ॾाढी वॾी आसीस दुआ मिलंदी आहे। असां ईअं सोचींदा आहियूं कि इन्हनि खे कहिड़ी ख़बर हूंदी,
हिननि खे कहिड़ो नॉलेज हूंदो? हे त पुराणे ज़माने जा आहिनि, असां त नए ज़माने जा आहियूं। असां त हाणे कंप्यूटर था हलायूं, असांखे त हाणे सभु ख़बर आहे। असांखे जेको ज्ञान आहे हिननि वॾनि खे किथे हूंदो? पर वॾनि खां जंहिं महिल कोई नंढो ॿारु पुछंदो आहे काई बि सलाह, उन्हनि वॾनि जी दिलि एॾी ख़ुशि थींदी आहे, एॾी ख़ुशि थींदी आहे कि उन जो तव्हां बयानु मां छा कयां सम्झी न सघनि, कोई सम्झी नथो सघे कि उन्हनि जी केॾी आत्मा प्रसन्न थींदी आहे। कंहिं महिल तव्हां पंहिंजे वॾनि खां बिजनेस जे बारे में पुछो, भई कीअं कयूं असां, हे कीअं कयूं? कंहिं महिल पंहिंजे पिता खां पुछो, कंहिं महिल पंहिंजे घर में जेको वॾो बुज़ुर्ग हुजे उन खां पुछो, उहे तव्हांखे पुराणियूं पुराणियूं पंहिंजियूं ॻाल्हियूं ॿुधाईंदा। तव्हांखे भले उन मां फ़ाइदो मिले चाहे न मिले, पर उन्हनि जी आत्मा खे एॾी ख़ुशी मिलंदी, एॾी ख़ुशी मिलंदी कि मुंहिंजो पुटु मूंखां सलाह थो पुछे काई। अॼु हिकु माता पिता आया, एॾो रोअनि पिया, एॾो रोअनि पिया। मैं रो छो था? चयूं असांजा पुट ऐं नुंहुं अलॻि रहंदा आहिनि कमरे में, कॾहिं कुझु ॻाल्हाईंदा ई न आहिनि। असांजा ॿार सभु अलॻि रहंदा आहिनि, अलॻि अलॻि बंगला, अलॻि अलॻि मकाननि में वञी रहिया आहिनि, परंतु जेके असां सां गॾु रहंदा आहिनि उहे बि असांखे सभु सुख सुविधा कमरे में ॾिनी अथऊं। टीवी बि कमरे में आहे, हर सुविधा आहे, AC लॻल आहे, हर सुख सुविधा आहे, पर मुंहं सां कुझु बि न ॻाल्हाईंदा आहिनि। अगरि असां उन्हनि जे अॻियां वञी करे वेहंदासीं त उहे उतां उथी करे ॿिए कमरे में हली वेंदा आहिनि। चओ जय श्री कृष्ण। इहा ज़िंदगी थी वई आहे असांजी। इहो त असांजो हाल थी वियो आहे कि असां पंहिंजी वॾनि सां ॻाल्हाइण बि पसंदि नथा कयूं। जंहिं माता जनम ॾिनो आहे उन माता, उन जननीअ जा लख थोरा अहसान असां लाहे न सघंदासीं। ऐं उन माता सां अगरि असां हालचाल बि नथा पुछूं, या उन पिता जंहिं असांखे बाह पकड़े धंधो करणु सेखारियो, बिजनेस सेखारियईं, अॼु उन पिता खे चऊं था तूं चुप करे वेह न बाबा, तूं चुप करे वेह न, तोखे कहिड़ी ख़बर आहे? छाजे लाइ थो पुछे? हेॾो माल आयो, हेॾो वसूली थी, हेॾो थियो। अरे हुन सॼी ज़िंदगी त इहो कमु कयो आहे, हुन तुंहिंजी ज़िंदगी संवारी आहे। अॼु अगरि उहो पिता तोखां काई ॻाल्हि पुछे थो त तोखे गुस्सो थो लॻे। श्री कृष्ण भॻवान युधिष्ठिर खे चवनि था कि मुखों कथा, त्रिलोकीनाथ भॻवान था ॿुधाइनि, चवनि था मुखों कथा ॿुधण खां वधीक फ़ाइदो थींदी कि तूं पंहिंजे वॾे बुज़ुर्ग भीष्म पितामह खां वञी करे इहा कथा हथ जोड़े ॿुध। चओ जय श्री कृष्ण। यह बच सुन भीषम पह आयो, विनय सहित पगसी सुन मायो। कॾहिं वॾनि खां उन्हनि जो अनुभव पुछंदो, उन्हनि खे ॾाढी ख़ुशी थींदी अथव। अॼु असांजी माता साहिब शायदि न वेठी आहे कथा में। बैठे है का हमर दाई बैठे है? नहीं, न वेठी आहे अॼु। उनखे बेसण जी भाॼी ॾाढी सुठी ठाहिणु ईंदी आहे, वाकई में सुठी ठाहिणु ईंदी आहे असांजे माता खे। पोइ असां सभु पंहिंजो, असांजे घर में जेके उन जूं 3 नुंहर आहिनि, उन जूं 3 नुंहर आहिनि। हिकु भाई आहे बलराम जी धर्मपत्नी, हिकु सुदामे जी धर्मपत्नी, ऐं हिकु जेका असांजी मालकियाणी आहे। टिनी खे मां चवंदो आहियां तव्हां हिन खां माता खां पुछो, इन खे चओ सेखार असांखे। जंहिं महिल उहे चवंदियूं आहिनि त उहा एॾो गदगद थींदी आहे, एॾो ख़ुशि थींदी आहे, चयोसि असांखे सेखार। हिकु ॾींहुं सेखारियनि त ख़बर अथव कीअं सेखारियईं? कालूराम भैया वटि जेकी सॼी संगत ईंदी आहे, सॼी संगत लाइ बेसण जी भाॼी ठाराए। सेखारण में उनखे एॾी ख़ुशी थी कि कोई मूंखां पुछे थो सेखार मूंखे। हालांकि बेसण जी भाॼी सभु ॼाणंदा हूंदा, कोई वॾी ॻाल्हि न आहे, पर वॾनि खे केॾी ख़ुशी थींदी आहे कि उन्हनि खां कोई पुछे कि मूंखे हीअ ॻाल्हि सेखारियो। कालूराम भैया वटि सुखमनी साहिब में 100-150 संगत ईंदी आहे। सुखमनी साहिब पढ़ंदा आहिनि, उन्हनि सभिनी जे लाइ पंहिंजे
नुंहं खे पकड़े, हिकु ॿियनि खे पकड़े, सेवादारनि खे सभिनी जे लाइ बेसण जी भाॼी ठाराए। त वॾनि खे ॾाढी ख़ुशी थींदी आहे जंहिं महिल उन्हनि खां तव्हां कुझु बि पुछो, भले तव्हां ॼाणंदा बि हुजो त बि उन्हनि जी दिलि ख़ुशि कयो, वरी बि उन्हनि खां पुछो, वरी बि उन्हनि खां पुछो। चओ जय श्री कृष्ण। हे स्वामिन सुन विनय हमारी, सब शास्त्र रटत बुद्ध तुम्हारी। हे स्वामी असांजी वेनती ॿुधो, तव्हांखे शास्त्र त हृदय में वसियल आहिनि, तव्हांजी बुद्धि तत्व बुद्धि आहे, ब्रह्म ज्ञान आहे तव्हांखे। तत्व बुद्धि उनखे चइबो आहे जंहिं परमात्मा खे सुञाणे वरितो, ब्रह्म ज्ञान। जीव खे ब्रह्म ज्ञान तॾहिं थींदो आहे जॾहिं सेवा कंदो। बिना सेवा जे कोई चए न मां ख़ाली कथा ॿुधी ब्रह्म ज्ञान थींदो, न थींदो। सेवा कंदो तॾहिं ब्रह्म ज्ञान जी प्राप्ति थींदसि। हा। विरत महात्म सब तुम भाखे, ते प्रथमे सुन मोह हृदय राखे। हरे कृष्ण हरे कृष्ण। हा। अब तुलसी के विरत महात्म, सुनने चाह भई अति आत्म। मूंखे ॾाढी चाह थी आहे, मूंखे ॾाढी इच्छा थी आहे, मूंखे ॾाढी सिक थी लॻे कि मां तव्हांजे मुख मां कथा ॿुधां। आगे किने कियो यह विरता, कस पुण्य पायो हे दुख हरता। अॻे कंहिं विर्त रखियो आहे, कंहिं पुण्य फल इन जा पाता, उहो मूंखे ॿुधायो। पायो कवन पुण्य पिता कह, स्त्री पुरुष वाजिन कियो। चौ राधे कृष्ण। स्त्री पुरुष पिता पुत्र पति पत्नी कंहिं फल पाता आहिनि मूंखे ॿुधायो। गृहस्थी यति इस लोक में कर, विरत को कस फल लियो। गृहस्थी यति साधु सन्यासी बैरागी कंहिं फल पातो आहे। यह वचन सुन भीषम पितामा, हरख होए बोलत भये। भीषम पितामा एॾो ख़ुशि थिया, एॾो ख़ुशि थिया कि अरे वाह, ही मुंहिंजो पुटु, ही मुंहिंजो बचिड़ो मूंखों कथा तो पुछे। हा। इस पाप नासक विरत को कर, बहुत जन के दुख गए। बेटा इन पाप नाशक विरत खे करण सां केतिरनि खे फल मिलियो आहे, तूं हिकु ॿिनि जी ॻाल्हि तो पुछे। ईअं कोई पुछे केॾी ख़ुशी थींदी। तव्हां मां कोई हिकु ॿ ॼणा आहिनि जेके मूंखां फ़ोन ते पुछंदा आहिनि, असांजा उहे बि नंढा ॿार आहिनि, नंढा सेवादारी। बाक़ी त कोई पुछे त केॾी ख़ुशी थींदी। हिन महिल ई तव्हां ॿ टे ॼणा विच मां उथी हथ जोड़े ऐं काई ॻाल्हि पुछो त मां त जेकर 12 बजे ताईं कथा कयां, खिलो था पिया। 7:30 बि न थींदा आहिनि ऐं तव्हां तंग थियण लॻंदा आहियो सभु। चओ जय श्री कृष्ण। हा जल्दी कर भाई, जल्दी कर। पूरब कथा अलोक की, कहो सुनिय निरपराय। पूरब कथा, हे युधिष्ठिर राजा, तोखे मां पूरब कथा तो ॿुधायां। जमुना तट मथुरापुरी, दक्षिण तीर बसाए। जमुना नंदीअ जे किनारे दक्षिण दिशा में सुंदरपुरी पवित्र सुखकारी, फिर जा सुखी बसे नर नारी। सुंदरपुरी पवित्र सुखकारी, जातों जी प्रजा सुखी रहंदी आहे। कोई कोई शहर सुंदर हूंदो त सभु शहर, सभु नगर, सभु गांव सुंदर न हूंदा त। ये बिलासपुर सुंदर कोन्हे, नागपुर सिटी सुंदर अथव, ग्रीन सिटी अथव। बिलासपुर सुंदर कोन्हे, सॼी गंदगी दुनिया भर जी बिलासपुर में, मच्छर बिलासपुर में। काफ़ी साल पहिरियों असां कार्तिक जी कथा इहा जेका हिते थी थिए, बाबा जन हिते कंदा, मूंखे चवंदा तूं बिलासपुर कर, छोकी उते कंहिं असांखे जॻह ॾिनी, उते छोटी सी दरबार ठाही हुई झूना बिलासपुर में। मांखे चवंदा शाम जो उते कर तूं कथा, तोखे कथा करण जो अभ्यास बि थींदो ऐं बिलासपुर जी संगत बि उते जुड़ंदी। संगत त जुड़ंदी हुई, पर एॾा मच्छर चाहे केॾा बि उहो ॿारींदा हुया। उन ज़माने में इहे फोटो अगरबत्तियूं बि न हुयूं। ओॾी महिल लाल खे बि एजेंसी न हुई त वठी वञो 2-3 कार्टून फ्रीअ में।
कीड़ा मच्छर हूंदा, मां तंग थी वेंदुमि, मां चवंदुमि मूंखो नथो पुॼे उते रोज़ रोज़ वञणु कथा करणु, मूंखो नथो पुॼे। तूं नाराज़ थींदा, चवंदा न बिलासपुर में कर। पर बिलासपुर शहर एॾो सुंदर कोन्हे जेॾो सुंदर चकरभाटा आहे। ऐं भक्ति भावना जेतिरी चकरभाटा में आहे, साध संगत में जेको प्रेम चकरभाटा में आहे, उहो त बिलासपुर छा बम्बईअ में बि न हूंदो। चओ जय श्री कृष्ण। एॾी वॾाई थी थियनि तॾहिं बि ताड़ियूं नथा वॼाइनि। भगवान जी कथा सत्संग कीर्तन उहो ई त सुख ॾियण वारो आहे, उहो ई त सुंदर आहे। ॿाहिरों शहर सुंदर थियो त कोई वॾी ॻाल्हि न आहे, ईअं सुंदर त लंका बि हुई। चओ जय श्री कृष्ण। है न, मां नागपुर जी वॾाई थो कयां त उन में ख़ुशि न थिजो। सुंदर त लंका बि हुई, सॼी सोन जी ठहियल हुई, पर लंका में भक्ति थोड़ी हुई। लंका में कोई भक्ति न हुई। उते त बसि दुनिया भर जा सुख बि हुया, उते दुनिया भर जा ऐश हुया, उते त कंहिं ॻाल्हि जी मना ई न हुई। भई दारू पीअण जी मना छा, पीअण जी त मना न, तूं सनानु कर भले दारूअ में, ईअं छूट हुई लंका में। तोखे जेका मौज करणी आहे उहा मौज लंका में कर। छोकी रावण जे राज में त देवताऊं थर थर ॾकंदा, उते एसी लॻाइण जी ज़रूरत न हूंदी, ईअं ई थधी हवा हलंदी। थधी हवा न हले त रावण टंगे छॾे उल्टो करे पवन देवता खे। काल खे उन पंहिंजे कमरे में ॿधी छॾियो, पंहिंजे पलंग जे पाए सां काल खे ॿधी छॾियईं। हिते चुपचाप वेठो हुजांइ, जेसि ताईं मुंहिंजी आज्ञा न थिए तेसि ताईं तूं कंहिंखे मारे नथो सघे। ऐं राक्षस खे त कंहिंखे न मारींदे, भले माण्हुनि खे वञी मार जंहिंखे मारणो अथई। कंहिं बि राक्षस खे, कंहिं बि लंका निवासीअ खे अखि खणी बि न निहारजांइ। चई ब्रह्मा जो हुकुम, चई ब्रह्मा खे मां ॾिसी वठंदुमि पाण ई। अहम ब्रह्मास्मि। रावण चवंदो कोई ब्रह्मा न आहे, मां ई ब्रह्मा आहियां, मां ई भॻवानु आहियां, मां ई टिनी लोकनि जो मालिक आहियां। त उहा लंका सॼी सोन जी ठहियल हुई। रावण जे राज में हिकु ई सिर्फ़ु राम नाम जपण वारो हो, विभीषण। उहो चवंदो हुउसि, उस नेक सलाह ॾींदोसि, पर रावण चवंदो भाउ आहे ठीकु आहे, भले हट वञ होॾे घर वञी कर कथा वथा, हिते न कंदो कर कथा राजमहल में अची। असांजे राजमहल में नृत्य थींदो, अप्सराऊं नचंदियूं जेके राजा इंद्र वटि नचंदियूं। असां वटि हिते संगीत हलंदो, असां वटि हिते ख़ूब नृत्य हलंदो, सभु मौज कनि, शराब जो दौरु हलंदो। ही कथा वथा खणी होॾे वञी कर पंहिंजे, हिते न लॻाइजांइ तुलसी वुलसी, पंहिंजे घर लॻाइजांइ। हिते सभु तरह तरह जा सुंदर सुंदर वृक्ष लॻंदा। ईअं हूंदो हुयो रावण। पर विभीषण वीचारो पंहिंजे अकेले ई घर में रही करे भॼन कंदो हो, सिमरन कंदो हो, राम नाम जपींदो। उन पंहिंजे दरवाजे ते बि राम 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 लिखाए छॾियो। जॾहिं हनुमान सॼी लंका जलाई, सॼी लंका जली रख थी वई, पर विभीषण जे घर खे न जलाई, छोकी हुन जे घर जे ॿाहिरि राम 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 लिखियल। ऐं उहो रोज़ अंदरि वेही ॻाईंदो, राम नाम सुखदाई भजन कर भाई, ये जीवन दो दिन का। राम नाम सुखदाई भजन कर भाई, ये जीवन दो दिन का। हाँ ये जीवन तेरा संतों के जैसा, ये जीवन तेरा संतों के जैसा। हाँ ये जीवन तेरा संतों के जैसा। ये जीवन तेरा संतों के जैसा। तुंहिंजो जीवन मीरा जहिड़ो आहे, तुंहिंजो जीवन गुरु नानक जहिड़ो आहे, तुंहिंजो जीवन संत कबीर साहिब, नामदेव, भगत रविदास उन्हनि जहिड़ो ई त आहे। पोइ ये जीवन तेरा संतों के जैसा, ये जीवन तेरा संतों
के जैसा। भजन करे तर जाई, भजन कर भाई ये जीवन दो दिन का। राम नाम सुखदाई भजन कर भाई ये जीवन दो दिन का। आहा दो दिन का, वाह वाह दो दिन का, प्यारे दो दिन का। छोटो सो ही जीवन भगवान जे भक्ति में लगा। छोटो सो ही जीवन खिलंदे खिलंदे गुजार। ॿिनि ॾींहंनि जी ज़िंदगी ख़ुशी ख़ुशीअ में गुजार। छोटो सो ही जीवन सेवा कंदे कंदे गुजार। छोटो सो ही जीवन सभिनी सां प्यार कंदे कंदे गुजार। नफ़रत न कर, गुस्सो न कर, कंहिंजी बुराई न कर, कंहिंखे बुरो चओ ई न। सदाई ख़ुशि रहो, खिलंदो रहो, सदाई प्रसन्न रहो। इहा ई त ईश्वर जी सभिनी खां वॾी में वॾी, ऊंची में ऊंची भक्ति आहे कि तूं सदाई मुस्कुरा, सदाई खिल, सदाई सभिनी खे आनंद ॾे, सुख ॾे। हा। चंद्र उदय भूपत बुद्धिमाना, धर्म परायण शुभ गुणवाना। चंद्र उदय राजा रहंदो हुयो ते मथुरा में। कर है राजनीति मह प्रीति, हिंसा क्रोध रहत शुभ रीति। राज ईअं कंदो हुयो नीतिअ सां, हिंसा कॾहिं न कंदो हुयो। भगवान जी भक्ति, भगवान जे सत्संग सां उन जी ॾाढी प्रीत हुई। पुत्र विहीन भूप वहु भयो, वन में तपस्या हित वहु गयो। परंतु पुत्र संतान न हुई। कोई कोई शुभ कर्म भी कंदा आहिनि, सुठा माण्हू बि हूंदा आहिनि, पर तो असांजे पिछले जन्मनि जा कुझु अहिड़ा लेखा हूंदा आहिनि जंहिंजे करे असांखे काई शइ घटि हूंदी आहे त उन जो दुख बि न करणु खपे। ठीकु आहे, असांजो कोई पिछले जन्म जी कमी हूंदी, कोई अहिड़ो कर्म बाक़ी रहियल हूंदो जंहिं करे असांखे कोई दुख मिली रहियो आहे ज़िंदगीअ में, त उन दुख में बि घबराइजे न। हा। असन पान तज सिर नीच किया, शंकर प्रभ को ध्यान हृदय लिया। पुत्र संतान प्राप्तिअ लाइ भगवान शिव जो उन आराधन कयो, पर कठिन तपस्या कई। कीअं कठिन तपस्या? शीर्ष आसन कई। शीर्ष आसन सम्झो था भाई? पेर मथे, मस्तक हेठि, शीर्ष आसन। ॾाढो कठिन आसन थींदो आहे, ॾाढो मुश्किल आसन थींदो आहे। पर हिकु 90 साल जो कबीर साहिब जो भक्त आहे, हू हवाई अड्डे ते असां वाक ते वेंदा आहियूं, शीर्षासन कंदा। शीर्षासन, मथो हेठि पेर मथे। असां न करे सघंदासीं, मां त बिल्कुलु न करे सघंदुमि शीर्षासन न। हेॾे होॾे थी वेंदो, गड़बड़ थी वेंदो। अच्छा, हा, असांजी बिटिया गोल्डी कंदी आहे, पोइ तव्हांखे करे ॾेखारींदी, पोइ कजो कथा खां पोइ। चओ जय श्री कृष्ण। हा। द्वादश बरख उग्र तप कीना, शिव दयाल होए दर्शन दीना। 12 साल शीर्षासन कयईं। चओ जय श्री कृष्ण। हिते असां परथी मारे आराम सां वेठा आहियूं, 2-3 कलाक न वेही सघंदासीं। मां ख़ुदि बि न वेही सघंदुमि। तव्हां त धरतीअ ते वेठा आहियो, मूंखे त एॾो आरामदायक स्पंच, एॾो भारी 3-4 फीट वॾो स्पंच जो गद्दो ठहियलु आहे, त असां नथा करे सघूं। योग बि नथा करे सघूं, तपस्या नथा करे सघूं, साधना नथा करे सघूं, छोकी असांजो कलयुग जो जेको शरीर आहे उहो शरीर कमज़ोर आहे, उन में काई ताक़त आहे ई न। हिकु त हर शइ नकली थी मिले खाइण जी, काई असली आहे ई न। असांजा वॾा बुज़ुर्ग हाणे कोई वेठा बि न आहिनि, सभु त हिते नौजवान वेठा आहिनि। हिकु अधु बुज़ुर्ग वेठा आहिनि, पर उहे पाण खे बुज़ुर्ग न सम्झंदा आहिनि, त उन्हनि खां छा पुछिजे। जीअं धर्मदास आहे, धर्मदास न सम्झंदो आहे पाण खे बुज़ुर्ग। प्रभुदास असांजो पुराणो सेवादारी आहे, उहो चवंदो आहे न मां त मुंहिंजा पुट बि पोइ हिते, मां अॻिते आहियां। त बुज़ुर्ग जेके हूंदा, जेके सिंध जा, उहे ॿुधाईंदा कि उहे मखण खाईंदा, हुते सुबुह जो ॾुध ॾहियूं ऐं जूअर जा बाजरीअ जा ढोढा खाईंदा हुया।
4 डोडा सुबुह जो चांहि जे वक़्त ते, पोइ नेरनि मंझंदि राति उहे 3 टाइम रोटी, पोइ ये ख़ाली सुबुह जो सिर्फ़ु जीअं असां चांहि ऐं तोश खाईंदा आहियूं अॼुकल्ह जा इंसान, तोश चांहि बसि या बिस्किट चांहि। असांजा वॾा बुजुर्ग पाव मखण खाई वेंदा हुया, ॾही ॾुध इहे पीअंदा हुआ सुबुह जो। वो काको चंद्रदास छा चवंदो आहे, राम राज में दूध दही, कृष्ण राज में घी, कलयुग में है चाय और काफी, फूंक फूंक कर पी। गरम गरम चांहि, उन में भी खीर अलाए कंहिंजो पयल भगवान जाने, जो खीर जो भी भरोसो ना है, ये खीर असली मिले तो कि नथो मिले। खीर भी असली न, टीवीअ में ॾेखारनि पिया कंहिं वण मां खीर था कढनि, उहो भी विकिणनि था। जो भक्तजन जा रहे उनको प्रसाद कृष्ण धाम से देना। खीर भी नकली, भोजन भी नकली, भाजियूं भी नकली, लौकी हेतरी हूंदी उनखे इंजेक्शन हणी है, एडी वॾी लौकी था करे छॾनि। मूरियूं कॾहिं ॾिठियूं न हुयूंसीं गोल बाज़ार में, एॾियूं एॾियूं वॾियूं मूरियूं, त सभु नकली। त पोइ उन शरीर सां ताक़त काॾों ईंदी, योग काॾों थींदा, कि एक्सरसाइज काॾों थींदी। चओ जय श्री कृष्ण। इहा जेका तव्हां कथा ॿुधो था, इहा ई योग आहे, इहा ई एक्सरसाइज आहे, इहो ई सभु कुझु आहे सत्संग। थोड़ी देरि वेठो, तपस्या कयो, सम्झो 12 साल शीर्ष आसन कयईं राजा, 12 साल आहिनि। अॼु भी अहिड़ा योगी अथव। अगरि तव्हां दर्शन करणु चाहियो त कॾहिं रायगढ़ वञिजो। हिकु नौजवान महात्मा जंहिंजी उमिरि हाणे 20 साल 22 साल हूंदी, उहो तपस्या में वेठो आहे, 12 साले खां वेठो आहे। कुझु न खाईंदो पीअंदो, कुझु न आहे, बसि जाप कंदो आहे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। उहो अथव। कॾहिं तव्हां रायगढ़ वञो त दर्शन करे अचिजो, तव्हांखे ईअं महसूसु थींदो कि साक्षात शिव जो दर्शन कयो आहे। हिन युग में भी अहिड़ा माण्हू आहिनि, तॾहिं त ई धरती बीठी आहे। बिल्कुलु शिव भगवान जो भक्त ईअं आहे कि जीअं भोलेनाथ, ऐं उनखे कंहिं न ॾिठो आहे खाईंदे पीअंदे, कुझु न, रहंदो बि खुलियल जॻह में आहे, ऐं ध्यानु, अखियूं बंदि, तपस्या में लीन। अॼु बि अहिड़ा आहिनि न। पर तव्हांखे टाइम किथे आहे? वेंदव रायगढ़, भले वसूली करणु वेंदा आहियो, पंहिंजे बिजनेस सां वेंदव, उन संत जो दर्शन करण जो तव्हांखे टाइम ई न मिलंदो। उन खे टाइम मिलंदो आहे जंहिंखे उहो संत पाण घुराए। चओ जय श्री कृष्ण। ऐं तव्हां त बसि डोडा ई पचायो घर में वेठियो। हा, बहु श्रम तुम किय निरप बुद्धिमाना, प्रसन्न जान मांगहु वरदाना। ख़ुशी थी, ॾाढी ख़ुशी थी कि कंहिं कथा पुछी आहे। हा, सुन निरप बहु अस्तुत करी, विनय की न कर जोरे। कथा ॿुधाए तो भीष्म पितामह, ॿुधे केर तो? जागो ता। युधिष्ठिर तो ॿुधे। युधिष्ठिर खे भीष्म पितामह ॿुधायो कि 12 साल तपस्या ते भोलेनाथ प्रगट थियो, चेस वरदान घुर। की जय दया कृपा यतन, पुत्र होय गिर मोरे। मुंहिंजे घर पुत्र संतान थे, इहो वरदान ॾियो। ऐसे भूपत की सुन बाणी, बोले श्री शंकर सुखदानी। भगवान शिव शंकर भोलेनाथ पाण पंहिंजे मुखार बिंद मां राजा चंद्र उदय खे मिठी वाणीअ में चवण लगा, पूरब कर्म तोर अस आही, पुत्र न होय तोर गिर माही। तुंहिंजा पुरबला कर्म कुछ अहिड़ा आहिनि कि तोखे पुत्र संतान नथी थी सघे। हिते असां 40 ॾींहं सुखमनी पढ़ीसीं, ऐं संतनि खे चऊं था बाबा 40 ॾींहं पढ़ी आहे, आश पूरी न थी आहे। हिते वीचारे 12 साल तपस्या कई आहे। शिव शंकर भगवान चएसि थो न थींदे आश पूरी, छोकी पिछली जन्मनि जा तुंहिंजा हिसाब आहिनि न, उहे हिसाब पूरा थियनि पोइ त तुंहिंजी आश पूरी कयूं, पोइ त तोखे पुट लिखियल ई कोन्हे, काॾो थींदी। चओ जय श्री कृष्ण। ईअं भगवान था जवाब ॾियनि।
हाणे भगवान ही जवाब ॾे त पोइ काॾे वञे माण्हू। हा, शीलवंत कन्या एक होई, बहु गुणवंती हुए तुह सोई। भगवान प्रभु भोलेनाथ पोइ मां जेका हीअ तपस्या कई 12 साल हीअ अजाई वई, चई न तोखे हिकु न्याणी थींदी, ॾाढी सुंदर, ॾाढी सुंदर, अति सुंदर। पोइ उहा त शादी करे ॿिए घर हली वेंदी। अरे पोइ छा आहे, ॿिए घर हली वेंदी त तुंहिंजो उद्धार करे छॾींदी न। सीता माता उद्धार न कयो। सीता माता जंहिं घर में ॼाई हूंदी उन जे पीउ खे, उन जे पिता खे फल न मिलियो हूंदो सीता जे शुभ कर्मनि जो। न्याणी बि पंहिंजे माता पिता जो उद्धार करे छॾींदी आहे। तोखे अहिड़ी न्याणी थींदी, अहिड़ी न्याणी थींदी जेका तुंहिंजा 21 कुल तारे छॾींदी। चओ जय श्री कृष्ण। अस कहे भय हरि अंतर ध्याना, सुन भूपत आनंद मन ठाना। ख़ुशि रहो, भगवान जेको ॾिनो आहे ख़ुशि रहो। भगवान भोलेनाथ एतिरो वरदान ॾेई अंतर ध्यान थी विया। तोखे जेको मालिक ॾिनो आहे उन में ख़ुशि रहो। रुस न, मुंहुं न सुजाए कि मूंखे पुटरी खपे, पुटरी खपे, या मूंखे हीअ शइ खपे, मूंखे हीअ शइ खपे। न, भगवान सां रुस न, भगवान सां सदाई प्यार कर, भगवान सां सदाई प्रेम कर, भगवान सां प्रीत कर। भगवान जेको बि कनि था उन में पंहिंजो भलो सम्झ। भगवान जेको बि कनि था सुठो ई कनि था। कंहिं महिल तोखे गुल था ॾियनि त ख़ुशि थी, कंहिं महिल थोरा कंडा बि स्वीकार करणा पवंदा आहिनि। कंहिंखे असां गुल प्रेजेंट ॾींदा आहियूं त छोटी सी डंडी हूंदी आहे त मज़ो न ईंदो आहे। थोरी डंडी ठीकु हुजे कि उहो गुल पकड़े त सघे। पोइ अगरि डंडी आहे त उन में 1 2 4 कंडा बि हूंदा। गुल स्वीकार था कयूं त उन सां 1 2 कंडा बि स्वीकार करणा ई पवंदा। पोइ ध्यान सां पकड़े, ध्यान सां न पकड़ींदो त थोरो त चुभंदो हथ में। तीअं भगवान असांखे ही गुलाब जा गुल ॾिना आहिनि, एॾा सुख ॾिना आहिनि। उन सां गॾु अगरि थोरी तकलीफ़ आहे, थोरो कोई दुख आहे त उनखे ईअं स्वीकार कयो कि 1 2 कंडो उन डंडीअ में लॻल आहे गुल जे। संतन चयो आहे, हे मुंहिंजा प्रभु तूं जेको बि ॾिए थो मूंखे उन सां प्यार हुजे। तूं जेको बि ॾिनो आहे, जेको बि तूं बख़्शियो आहे उहो मां झोली फैलाए ख़ुशि थी करे वठां। चाहे सुख दे या दुख, चाहे खुशी दे या गम, चाहे सुख दे या दुख, चाहे खुशी दे या गम। मालिक जैसे भी रखेगा वैसे रह लेंगे हम दाता, रह लेंगे हम। ओ मालिक जैसे भी रखेगा वैसे रह लेंगे हम दाता, रह लेंगे हम। चाहे हमें डुबा, चाहे हमें लगा दो पार डुबा दे, चाहे तू मझधार, चाहे हमें लगा दे पार डुबा दे, चाहे तू मझधार। जो भी देना चाहे दे दे करतार, दुनिया के तारणहार, दुनिया के तारणहार। तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार, तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार। जो भी देना चाहे दे दे करतार, दुनिया के तारणहार, दुनिया के तारणहार। तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार। हमको दोनों है पसंद तेरी धूप और छाँव, हमको दोनों है पसंद तेरी धूप और छाँव। मालिक किसी भी दिशा में ले चल जिंदगी की नाव, दाता जिंदगी की नाव। ओ मालिक किसी भी दिशा में ले चल जिंदगी की नाव, दाता जिंदगी की नाव। तेरे फूलों से भी जाओ, तेरे कांटों से भी प्यार,
शाबाश तेरे तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार। जो भी देना चाहे दे दे कर तार, दुनिया के तारणहार, दुनिया के तारणहार। तेरे फूलों से भी प्यार, तेरे कांटों से भी प्यार। भगवान तू जेको भी दे तो, जेको भी दे तो वो मूंखे स्वीकार आहे। धीअ तो ॾे, धीअ बि स्वीकार, धीअ बि मिठी आहे। कंहिं महिल छांव हूंदी आहे त सुठी लॻंदी आहे, कंहिं महिल उस बि त सुठी लॻंदी आहे न। ॿाहिरि निकिरी उस में वेहंदा आहियूं, न हूंदी आहे त छत ते वेहंदा आहियूं वञी करे। ऐं छत ते बि नथी अचे काथे शहरनि में त पोइ ॿाहिरि वञिणो पवंदो आहे, उस जी बि ज़रूरत हूंदी आहे। कंहिं महिल छांव जी, कंहिं महिल सर्दी सुठी लॻंदी आहे, कंहिं महिल गर्मी सुठी लॻंदी आहे, कंहिं महिल रिम झिम बरसाति सुठी लॻंदी आहे। सभु भॻवान जी ॾिनल हर शइ क़ीमती आहे, हर शइ सुंदर आहे, हर शइ सुठी आहे। चओ जय श्री कृष्ण। बन तप तज निज गिर में आवा, सब वृतांत नित्य आहि सुनावा। राजा चंद्र उदय घर आयो वन मों, घर में अची करे पंहिंजे धर्म पत्नीअ खे सॼी वृतांत भगवान भोलेनाथ जे दर्शन जो ॿुधाई। उहा बि बलहार वञण लॻी कि मुंहिंजे पति देव शिव शंकर भगवान जो दर्शन कयो आहे। वाह केॾी ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे। चओ जय श्री कृष्ण। दान पुण्य किए अनेक प्रकारी, पूजय देव पितर हितकारी। अनेक तरह जा दान पुण्य कयूं, देवनि जी पूजा कयूं, वॾनि जी पूजा कयूं, पितरनि जी पूजा कयूं, पंहिंजे सॼे राज्य खे सुख ॾिनऊं। सुभग समय दीनो रुत दाना, हेमवंती ठहरियो अरदाना। भगवान शिव शंकर भोलेनाथ जे वरदान सां राजा चंद्र उदय जी धर्म पत्नी गर्भवती थी। दसम मास कन्या उपजाई, निरपगिर सुंदर भई बधाई। 10 महीने में ॾाढी सुंदर कन्या जाई। सुंदर बधाई भई निरपतब, बोल सब पंडित लिए। राजा सभिनी पंडितनि खे घुरायो। सत्यावंती तिह नाम राख्यो, दान बहुवे प्रण दिए। सत्यवंती उन न्याणीअ जो नालो रखियऊं, ब्राह्मणनि खे खूब दान ॾिनऊं। अतिरूप सुंदर गुण सुभग, जब 5 बरखन की भई। अति रूप सुंदर उन जो जॾहिं उहा न्याणी 5 सालनि जी थी। शंकर भजन की प्रीत उर बहु भई, तिह नित नित नई। हाणे ॾिसो साध संगत, उन नंढी 5 साले जी न्याणीअ जी प्रीत भगवान शिव शंकर भोलेनाथ सां थी वई। रोज भगवान ते जल चाढ़े, छोकी जेका पूजा, जेका अर्चना, जेका वंदना, जेका साधना, जेको भजन, जेको सत्संग वॾा कंदा, उहो ई त ॿारनि खे बि आदत पवंदी न। उहो ई उन्हनि खे बि सुठो लॻंदो। जेको जेको सत्संग, जेको भजन तव्हांजे माता कयो हूंदो, उहो ई तव्हांखे बि संस्कार पवंदा। अॼु जेको तव्हां कयो था, तव्हांजे ॿारनि खे उहे संस्कार पवंदा। उहो ई सत्संग, उहो ई भजन, उहा ई भगवान जी पूजा तव्हांजा ॿार बि कंदा। साईं कंवरराम साहिब खे हिकु माता पोयों सॾ पई करे ऐं पंहिंजे ॿार खे धक पई हणे जोर जोर सां, भई वञ साईं कंवरराम खे पेरी पओ, वञ साईं कंवरराम खे पेरी पओ, वञ साईं कंवरराम खे पेरी पओ। साईं कंवरराम ॾिसी वरितो, ॿुधी वरितो, पोइ हिते मोटी आया। उहा माता ॿार खे पकड़ी करे चयसि हल पेरे पओ, संतनि खे पेरे पओ। चयसि ईअं न, बि इनखे मां तो सेखारियां। साईं कंवरराम साहिब ख़बर तो छा कयो, 2 हथ उन ॿार जे पेरनि ते रखिया। ईअं 2 हथ पेरनि ते रखी, हथ जोड़े उन खे चयसि पुट बचड़ा चओ राम। उहे राम चवंदा, चओ राम। त बालक खे जंहिं महिल पेरी पिया त हुनजी माता ॾकी, बाबा तव्हां हिन बचड़े खे छो था पेरी पओ? चई न ईअं सिखंदो। जॾहिं असां कंहिंखे पेरी पवंदासीं तॾहिं असांजो ॿार बि सिखंदो। जेके मथो टेकींदा आहिनि गुरूअ ते, उन्हनि जा नंढा ॿार 1-1 साल जा अची मथो टेकींदा आहिनि।
उहो बार बार टेकींदा आहिनि, न टेकायसि त बि टेकींदा आहिनि। उनखे पकिड़े करे हेॾे विहारे भई बसि थी वियो न हिकु दफ़ो, वरी उहो हली वेंदो मथो टेकींदो, वरी पंहिंजे माउ खे चवंदो कढ सिको ॾे विझां सिको, छोकी हुन ॾिठो आहे पंहिंजे मम्मीअ खे सिको विझंदे। पोइ वरी चवंदुसि हिकु माता वीचारी, मैं तूं ॾेसि 10 ॾेसि 20 ॾेसि मां थो ॾियां, पर उनखे सिखार की विझे। तूं मूंखां वठिजांइ जेतिरा ॾेसि उन खां डबल वठिजांइ, पर हिनखे सिखार। चई बाबा पूरा थी विया, पर्स ई पूरो ख़ाली करे छॾियो अथई, हर हर थो चए सिको ॾे मां होॾे विझी अचां, जय कयां जय गुरू बाबा कयां न, जय गुरू बाबा कयां। वेन त वॾा अगरि मथो टेकनि था, वॾा दान कनि था, त हुननि जा नंढा बि कंदा। इहे संस्कार माता जो धर्म आहे, पंहिंजे पुट में विझे। इहे संस्कार माता पिता न विझंदा, पोइ चवंदा आहिनि बाबा हीउ त ॾाढो शैतान आहे, हीउ त चंडरो आहे, हीउ त निंभागो आहे, ईअं चवंदा आहिनि। इहे गंदा लफ़्ज़ ॿारनि खे न ॻाल्हाइणु खपनि। अगरि उहो शैतान आहे या चंडरो आहे या निंभागो आहे, त हुनजा माउ पीउ ईअं हूंदा, उन्हनि उनखे संस्कार न विधा हूंदा। सिधी सही ॻाल्हि आहे, पंहिंजे ॿार खे कॾहिं बि गंदा लफ़्ज़ न ॻाल्हायो, उनजे मथे ते हथ फेरे चओसि गोपाल दामोदर दीन दयाल दुख भंजन पूरन कृपाल। हाणे 5 साले जी न्याणी शिव शंकर जी रोज पूजा पई करे। हा धूप दीप नैवेद्य कर पूजत शिव मन लाए। धूप दीप नैवेद्य अगरबत्तियों ॿारे पूजा करे, भगवान शिव जे साम्हूं वेही रहे, जाप करे ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। शिव जे मंत्र जाप करण सां पहिरियों फ़ाइदो त इहो थींदो आहे कि भगवान भोलेनाथ जो नालो वठण सां धन जी अपार बरकत पवंदी आहे। ॿियो फ़ाइदो इहो थींदो आहे कि उनखे कोई बुरी नज़र न लॻंदी आहे। टियों फ़ाइदो इहो थींदो आहे कि उनखे कोई एक्सीडेंट न थींदो आहे। ऐं हिकु त ख़ासि मंत्र अथव शिव भोलेनाथ जो, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षि यमामृतात्। इहो मंत्र जाप करण सां उम्र वॾी थींदी आहे। इहो मंत्र जाप करण सां एक्सीडेंट न थींदो आहे। इहो मंत्र जाप करण सां भगवान भोलेनाथ जी सदाई कृपा रहंदी आहे। चओ जय श्री कृष्ण। सुन अस्तुत शिव भय कृपाला दर्शन दीन सुता भूपाला। 5 साले जी न्याणीअ जी पूजा ते भगवान शिव प्रसन्न थिया, उनखे दर्शन ॾिनो, चयोसि वरदान घुर। मांगो वर जो इंच तुम्हारी अस बच जब बोले त्रिपुरारी। जेको तोखे वरदान घुर्जे वरदान घुर। 12 साल उनजे पीउ तपस्या कई, तॾहिं वरदान ॾिनो। इन थोड़ा ई ॾींहं तपस्या साधना कई त हिनखे वरदान ॾिनो। छोकी ॿार जी जेका भक्ति हूंदी आहे उनजी भगवान जल्दी स्वीकार कंदा आहिनि। निर्मल भक्ति हूंदी आहे। ॾिसो कंहिंखे औलाद न थींदी आहे त उहे पंहिंजे न्याणीअ खे चवंदा आहिनि त गुरू बाबा खे चओ तोखे भाइड़ो ॾे। छोकी वॾनि जी अरदास एॾो जल्दी क़बूल न पवंदी आहे जेको नंढनि ॿारनि जी अरदास सतगुरू ॿुधंदा आहिनि। नंढो ॿार जेको हूंदो आहे भगवान जो ई रूप हूंदो आहे। हिन न्याणीअ खे भगवान भोलेनाथ दर्शन ॾिनो, चयोसि वरंभू वरदान घुर। सत्यावंती सुनत प्रभु बैना लजायु कत की नो तेह नैना। सत्यावंती भगवान शिव शंकर जी अॻियों अदब सां मर्यादा सां अखियूं हेठि करे भगवान भोलेनाथ को वरदान थी घुरे। नीचे सिर कर विनय उचारी सुनो विनय हे प्रभ कामारी। कामना पूरन करण वारा भगवान भोलेनाथ मुंहिंजी वेनती स्वीकार कयो। हमरे रूप सदृश गुणवाना
अस भरता मोए होए बुद्धिमाना रूपवान, बुद्धिवान ऐं बलवान टई ॻाल्हियूं हुजनि अहिड़ो पति मूंखे ॾिजो। जस मैं सुंदर वय गुणवारी तम मोह पत होए भुज बल भारी। मुंहिंजे समान सुंदर बि हुजे पर ख़ाली सुंदर न हुजे, उन जे भुजाउनि में उन्हनि जे ॿाहुनि में बल बि हुजे। तथा अस्त्र कह प्रभु कृपाला अंतर ध्यान भये तत्काला। तथा अस्तु चई भगवान शिव शंकर भोलेनाथ अंतर ध्यान थी विया। प्रसन्न होए कन्या गिर माही सखियन सबौ केल कराही। भगवान शिव जी दर्शन खां पोइ उन में अञा भक्ति वधी वई, पंहिंजे सखियुनि सां मिली अञा भगवान जी भक्ति करण लॻी। सुनहु युधिष्ठिर कथा शुभ जो कर पापन नास। साध संगति कथा पापन जी नाश करण वारी तव। श्रद्धा तुम्हारी देख कर कहो सकल प्रकाश। तुंहिंजी श्रद्धा ॾिसी करे मां कथा तो ॿुधायां। वैदेह नाम नगर शुभ अहई इंद्रद्युमन भूपत तह रहई। हिकिड़ो वैदेह नगर उते इंद्रद्युमन राजा रहंदो हुयो। महाबली वड पराक्रमवाना अवर योद्ध नहता है समान। महाबली पराक्रमी उन जे समान कोई वीर योद्धा न हुयो। चार पुत्र ताके गिर माही रामचंद्र नामा एक आही। चार पुत्र, वॾे पुत्र जो नालो रामचंद्र हुयुसि। दूसर वृख ध्वज तृतीया केशव चतुरथ ऋतु प्रण बुद्धि वैष्णव। ॿियो वृषध्वज, टियों केशव, चौथों ऋतुपर्ण राजकुमार। अतिशय रूपवान सो अहई तुम समान धर्मात्म कहई। अतिशय रूपवान, धर्मात्मा ऐं सुंदर हुयो। बुध कर वह बृहस्पति समाना तेजवान सूरज समझाना। बुद्धि उन जी बृहस्पति जहिड़ी, तेज उन जो सूर्य जहिड़ो। चंद्र समान क्रांति तन जाकी अस्तुत कह न सकै को ताकी। चंद्र समान उन जी क्रांति, उन जी स्तुति वर्णन करण असंभव आहे। वय किशोर मृगया कौ गयो कालंजर गिर प्रापत भयो। शिकार करण लाइ कालंजर पर्वत ते ऋतुपर्ण राजकुमार आयो। प्रापत भयो कालंजर गिर पर स्वर्णमय जो राजही। स्वर्ण जे समान उहो पर्वत आहे। बन बाग कुसमित विरश सुंदर देव बन समझाजई। उते बन बाग गुल छायल आहिनि, चारों तरफ़ हरियाली छायल आहे। पुष्पित सघन तर फलन करन त्रम सुभग अत शोभई। अति सुंदर उतां जो वातावरण आहे। बहु हंस मोर चकोर कोकिल शब्द सुन मन लोभई। हंस मोर चकोर कोयल उते पंहिंजा शब्द ॻाए रहिया आहिनि। मधुपन कर गुंजत ललित फूल रही बहु बेल। भंवरनि जी उते गुंजार थी रही आहे। जेको तव्हां ब्राह्मणी प्राणायाम कंदा आहियो, उहा गूंज स्वाभाविक उते थी रही आहे। ओ इहो थियो ॿाहिरियों ओम। ॿियो हिकु अंदरि ओम, मुख बंदि करे भंवरे जी गूंज। उते एॾो सुंदर वातावरण, वरी इहा गूंज उते आवाज़ थी अचे। मृग पिठ धावत ऋतु प्रण पहुंचो तहां अकेल। हिकु हरण जे पोयों पंहिंजे घोड़े खे डुकाईंदो डुकाईंदो राजकुमार ऋतुपर्ण उन बन में अकेलो पहुची वियो। पेख्यो सुभग महाबन सुंदर मंदर समझा मह बहु कंदर। उतां जो सुंदर वातावरण निहारण लॻो। गर्जत सिंह फिरत कर अति बल दुर्गम बिखम पिख्यो अस अस्थल। अहिड़ो स्थल हुयो, ॾाढो दुर्लभ स्थल हुयो। फिरत ताहि सुंदर तर देखियो
छाया सघन सुखद मन लेख्यो। हिकिड़ो ॾाढो सुंदर वण ॾिसी उन जी छाया में राजकुमार ऋतुपर्ण वेही रहियो। दीर्घ जो जन 20 प्रयंता, सांखा जाकी कोट अनंता। साध संगत जी 20 योजननि में उन वण जो विस्तार हुयो। अहिड़ा वण अॼु बि हूंदा आहिनि जेके ॾाढा चौड़ा हूंदा आहिनि। इलाहाबाद अगरि तव्हां कोई विया हूंदव, जिते त्रिवेणी आहे, उते हिकु वण आहे ॾाढो चौड़ो, ऐं हिकु किलो आहे उते ठहियलु गंगा जे किनारे सां, जिते अस्थियूं परवान कंदा आहिनि। उते हिकु पुराणो बड़ जो वण आहे, उन जी चौड़ाई एॾी आहे, उहो पूरो किले में फैलियल आहे। चवंदा आहिनि 4 किलोमीटर उन जी चौड़ाई आहे, उहो 4 किलोमीटरनि ताईं वण फैलियल आहे। चओ जय श्री कृष्ण। हा, सप्त योजनन मह विस्तारा, फल अमृत सम अति सुखकारा। उहो वण एॾो फैलियल, उन जा फल बि अमृत जे समान मिठा हुया। तिह तर नीचे बैठ्यो भूपा, पेखत शोभ्या ताहि अनूपा। उन वण जे हेठों ई राजकुमार उन जंगल जी सुंदरता ॾिसण लॻो। अति शीतल छाया सुखदानी, परम रमय नह जाय बखानी। उते अति शीतल सुखदाई छाया हुई। पुन देखी सिह जाय क सुंदर, तां पर तिर शोभा गुण मंदर। अचानक चारों तरफ निहारींदे निहारींदे राजकुमार ऋतुपर्ण जी नज़र हिकु सेजा ते पई। सेजा नज़र आई, उन ते हिकु सुंदर अप्सरा जे समान स्त्री हुई। महासुभग लावन यतन, मनहु कनक की बेल। उन जो शरीर स्वर्ण सोने जे समान वर्ण जो हुयो। सेजा पर त्रिय नगन तन, पति संग करती केल। उन सेजा ते उहा पंहिंजे पतीअ सां गॾु प्रेम करे रही हुई। तीन लोक असनार न कोई, रति रंभा तिह सम नह होई। साध संगत जी कथा में वर्णन तो अचे कि ऋतुपर्ण राजकुमार उन सुंदर स्त्रीअ खे ॾिसी करे मोहित थी वियो। ॾिसण लॻो, टिनी लोकनि जे समान उन जहिड़ी सुंदर स्त्री कोई न हुई। पिख ऋतुपर्ण काम वस भयो, लाज त्याग बेवस होए गयो। ऋतुपर्ण राजकुमार पंहिंजे अखियुनि खे रोके न सघियो ऐं उते ॾिसण लॻो, काम वश थी वियो। वहु कलोल आपस में करही, भय ते रहत शंक न धरही। ऐं हू पति पत्नी पाण जे प्रेम में मगन हुया, परंतु हे पंहिंजो राजकुमार ऋतुपर्ण पंहिंजो शर्म ऐं लज छॾे करे उन्हनि खे ॾिसण लॻो। निसा दिवस को जात न जाने, हास विलास परस पर ठाने। ॾींहुं कीअं पियो गुज़री वञे, राति कीअं पई गुज़री वञे, इहा ख़बर न पई पवे। केतिरियूं ॾींहं केतिरा रातियूं गुज़री विया। 14 बरस बीत तह गए, ऋतुपर्ण अचल अचल सम भये। 14 साल कथा में अचे थो कि गुज़री विया। ऋतुपर्ण उते बीठो रहियो ऐं उहो ॾिसंदो रहियो 14 साल। चओ जय श्री कृष्ण। साध संगत जी 14 साल ई कथा जेको हूंदो आहे उन में अंदरों ज्ञान अलॻि हूंदो आहे। ॿाहिरों कथा जेका असांखे ॿुधण में थी अचे, उन कथा जो अंदरूनी ज्ञान जेको आहे उहो अलॻि हूंदो आहे। 14 साल असांखे बि थी विया आहिनि। असां जीव बि इहे ई सभु कम कंदा कंदा 14 साल न 84 लख जन्म थी विया आहिनि। इहो ई सभु ॾिसंदे कंदे खाई भोजन ॼणे औलाद पशु बि खूब ॼाणनि था। जेको कमु सभु पशु कनि था उहो बि इंसान थो करे। ऐं 14 साल त कोई वॾी ॻाल्हि न आहे। 84 लख जूणियूं उहो ई ॻाल्हि कंदो थो अचे। तॾहिं त मानुष देही पाए करे हर शइ सिखणी पवंदी आहे। परंतु कोई ईअं चए कि मूंखे माउ खां खीरु पीअणु सिखणो पियो, छोकी हर जन्म में माता जो खीरु उन पीतो आहे त उहो सिखियल ई आहे। हर जन्म में भोजन खाधो अथई सिखियल ई आहे।
खाइण सेखारणो नथो पए, भोजन भोग ये सेखारणा नथा पवन, भजन सेखारणो तो पवे। चओ जय श्री कृष्ण। भजन करे ही नथो, मानुष देई पाए भी भजन नथो करे। ॿिया सभु कम जेके बि करे थो, जेके बि करे थो, उहे 84 लख जूणिन में सालनि जा साल कंदो आयो आहे, कंदो आयो आहे, कंदो आयो आहे। भोजन बि खाईंदो आयो आहे, परिवार बि पैदा कयो अथई, घर गृहस्थी बि कई अथई। हर जन्म में असली त भजन करणो आहे। मानुष दे पाए पद हरि भज, नानक बात बताई। ऋतुपर्ण 14 साल बीठो रहियो। तेरे सो भ्यापिक हत बुध भई, निज तन की सब सुध भुल गई। बुद्धि नाश थी वई, पंहिंजे तन जी सुध बुध भुलिजी वयसि। तां पाछे एक दिन वह नारी, निकसी पत तन स्यो होए न्यारी। हिकु ॾींहुं उहा देवी पंहिंजे पतीअ खां फारिग थी करे ॿाहिरि आई। सर्वद सा देखत बन माही, ऋतु प्रण देख लजत मन माही। उन चारों तरफ़ नज़र फेराई। जंहिंमहिल राजकुमार ऋतुपर्ण ते उन जी नज़र पई त उनखे ॾाढो शर्म संकोच लज थी। लजत भई पिख भूपन जतन, केस कर डापत भई। उन देवीअ पंहिंजे शरीर खे पंहिंजे केसनि सां ढकियो। कर क्रोध भरता समुख निरपकौं, कयो तुम किम बुध गई। पंहिंजे पतीअ जे सन्मुख क्रोध में भरिजी राजकुमार ऋतुपर्ण खे चवण लॻी, तो इहा कहिड़ी बुद्धि धारण कई आहे। को अहे राजकुमार धन कर, धार कस कुल जन्म भयो। तूं ॾिसण में त राजकुमार तो अचे, तोखे धनुष बाण हथ में आहे, पर कहिड़े कुल में तूं जनम वरितो आहे। जो तजी शास्त्र रीत की न कुनीत, पाप है मन लयो। तूं शास्त्र न पढ़ियो आहे, तूं शास्त्रनि जी रीति तोखे ख़बर न आहे, तूं त ही वॾो पाप कयो आहे। संत सभा सेवी नहीं, कियो न धर्म विचार। शायद तूं कॾहिं सत्संग में न वियो आहे। चओ जय श्री कृष्ण। पाप पुण्य की ज्ञात नहे, नीचन कुल व्यवहार। हे व्यवहार जेको तुंहिंजो ज़ाहिर थो थिए, इन मूं ख़बर थी पवे कि तूं कंहिं नीच कुल जो आहे। हा, द्विज हत्यादि पाप जो भारी, अथवा हते पिता महतारी। संसार में जेके भी पाप आहिनि, द्विज हत्या, ब्रह्म हत्या, माता पिता जी हत्या, कन्या हत्या, मन बच कर्म पाप जो अहई, नगन तिर्या पिख सम न कहीं। इन खां वॾो कोई पाप ई कोन्हे जेको तूं पाप कयो आहे। चओ जय श्री कृष्ण। ताते सुनहो मोर अब श्रापा, तत्काल भोगों फल पापा। मां तोखे श्राप थी ॾियां, उन जो फल तोखे तत्काल मिलंदो। रुद्र पूय सिरवत तन रहई, वृणी निकर तुम तन सब भरई। तुंहिंजे शरीर में कोढ़ थी वेंदो। सुन अस श्राप महा दुखदाई, गिरियो भूम पर अत श्रम पाई। वचन में एॾी शक्ति हूंदी हुई कि वचन निकिरण सां ई ऋतुपर्ण राजकुमार धरतीअ ते किरी पियो। तन मह बिरणी भई अपारा, सिरवत पूय रुदर की धारा। किरण सां ई उन जे शरीर में लखे करोड़े कीड़ा पैदा थी विया। इंछा ईस जान बलवाना, ऋतुपर्ण हृदय महा दुख माना। ईश्वर जी इच्छा बलवान आहे। ऋतुपर्ण राजकुमार ॾाढो दुखी थियो। देव कन्या आगे सिर नाई, दुखत होए अत विनय सुनाई। रोई करे वेनती करण लॻो। श्राप अनुग्रह कहिय भवानी, काम विवश मोहि मत बवरानी। हे माता, काम जी वश मुंहिंजी मती खसिजी वई। मुंहिंजो श्राप दूर कयो, मूंखे बचायो, मुंहिंजी रक्षा कयो। खिम्या कीजिए मात अब, जिह कर होए कल्याण। मुंहिंजो कल्याण थिए, मूंखे माफ़ी ॾियो, क्षमा कयो।
पायो फल निज पाप कर तुमहि न दोष भवान। तव्हांजो कोई दोष न आहे, तव्हां मूंखे जेका सजा ॾिनी आहे मूंखे क़बूल आहे, परंतु हाणे इहो मुंहिंजो दुख कीअं दूर थींदो इहो ॿुधायो। राज संपदा सुख मोह गयो मित्र कुटुंब त्याग सब भयो। मुंहिंजो राज, मुंहिंजी संपदा, मुंहिंजा मित्र, मुंहिंजो कुटुंब सभु मूंखों खसिजी वियो। बाग बिरश मंदर त्रिय मेरी कस चिंता करहूं तिन केरी। हाणे मां कंहिंखे यादि कयां, कंहिंजी चिंता कयां। फेर न पर त्रिय पेखो नैना तुम आगे करहूं सत बैना। मां जिंदगीअ में वरी कॾहिं अहिड़ी ग़लती न कंदुमि, तव्हांजे साम्हूं कसम थो खणा। इस प्रकार जब विनय सुनाई दुखत जान तिर दया बसाई। उन जी वेनती ॿुधी उन देवीअ खे दिलि में दया आई। हे राजन विसाक मत करहूं भगवंत सिमरन मह मन धरहूं। हे राजा, भगवान जो सिमरन कर, उन जी सिमरन सां ई सभु दुख दूर थींदा आहिनि। चंद्र उदय मथुरा को भूपा सत्यवंती तिह सुता अनूपा। ध्यान करे ॾिठई, चंद्र उदय राजा मथुरा जो, उन जी पुत्री सत्यवंती। वह जब इस बन में तुह बरही तुमरे हेत तुलसी व्रत धरही। हिन बन में ईंदी, तुंहिंजे तोसां शादी कंदी, तुंहिंजे लाइ तुलसीअ जा विर्त रखंदी। व्रत प्रभाव कर रोग मिटाई पावो सुख पुन हे नर राई। विर्त जे प्रभाव सां तुंहिंजा रोग मिटी वेंदा, सभु सुख तोखे वापसि मिलंदा। पावो सुख असकत भरता सहित अंतर हित भई। अंतर ध्यान थी वई देवी। भूपत ऋतु प्रण दुखत हुए व्याकुल पुकारत हे दई। ऋतुपर्ण राजकुमार व्याकुल थी पुकार करण लॻो। अत रोग कर व्याकुल महादुर्गंध ते कर बन भर गयो। उन्हीं जी दुर्गंध सां उहो बन भरिजी वियो। को सके आय न जाए त जो नार त रोगी भयो। कोई अची वञी न पियो सघे उन बन में, उहो सुंदर बन भयानक थी वियो। इस प्रकार की रीत भी ऋतु प्रण निरपसाथ। साध संगत अहिड़ी रीत ऋतुपर्ण सां गुजरी। कर्म भोगन जब भोगही सिमरत मन रघुनाथ। कर्मनि जो फल भोगण लॻो, मन में राम नाम जो सिमरन करण लॻो। इत सिर तुलसी विरत के फल को प्रथम अध्याय। वक्ता धनु राम कहे सुनत सकल अघ जाए। प्रथम अध्याय तुलसी व्रत जो संपूर्ण थियो। बाबा धनुराम साहिब ये कथा ॿुधाई। ये कथा ॿुधण जी महिमा कि सभु दुख उन जा दूर थींदा जेको हीअ कथा ॿुधंदो। सब ते उत्तम हर की कथा नाम सुनत दर्द दुख लथा। बीह करे प्रार्थना कयो। हरो चित्तो केशवो राम नारायणम कृष्ण दामोदर। जय श्री कृष्ण। ऐसे और भजन एवं गुरबाणी को श्रवण करने के लिए हमारे YouTube चैनल बाबा भगत राम चकरभाटा को सब्सक्राइब, लाइक एवं शेयर करें।